जिंदगी में हमेशा दुई टाइप के आदमी से सावधान रहबा। पहला ऊ जे तोर में ऊ कमी बताई जोन कमी तोर में नहीं रही। दूसरा ऊ जे तोर में ऊ खूबी बताई जोन खूबी तोर में नहीं रही। नागपुरी आरजे में रौरे के स्वागत। उम्मीद करत हो रौरे ई छोटे गुन कहानी के पूरा देखबा, रौरे के बहुत मजा आवी। और प्लीज मोर ई चैनल के सब्सक्राइब जरूर करबा, काले कि मोए ऐसे सादरी मोटिवेशन कहानी हर एक दिन के पीछे बिहाने 9 बजे मोर ई चैनल में अपलोड करोन। ई कहानी है कि गोटेक राजा के जेकर कोनो संतान नहीं रहे, उत्तराधिकारी चुने नहीं परत रहे, बूढ़ा हुई जाए रहे बेचारा और उके जरूरत रहे उकर रईस के गोटेक राजा देवे के। उकर मंत्री मन से बात करलक तो उकर मंत्री मन कहला कि राजा साहब रउरे केखो एडप्ट कर लेवा। फिर और केहो कहला केखो एडप्ट करे से अच्छा यह है केखो अपन मन से केखो अपन पसंद से राजा बनाए देवा। राजा के ई सब समझ में नहीं आवत रहे। केहो कहत रहे कि कंपटीशन रखवाए देवा। राजा के ई सुझाव काटिक अच्छा लगलक और राजा कहलक कोनो टाइप के कंपटीशन नहीं हुई, सिंपल इंटरव्यू हुई। जे अब इंटरव्यू दे मैं उकर से बात करबो और मैं जान जाबो कि वो अगला राजा बने के लगिन लायक आहे कि नहीं। और एक जन मंत्री कहलक इकर में क्राइटेरिया डाल दिविल कि ई इंटरव्यू में ऐसन ऐसन टाइप के आदमी मन आबाए। तो राजा कहलक नहीं, केहो भी आवे के परबाए, जोनो उम्र के आदमी आवे के परबाए और आए के अगला राजा के इंटरव्यू देवे के परबाए। ई जोन राजा बने के इंटरव्यू आहे धीरे धीरे सब गांव में फैले के लगलक। तो सब टाइप के आदमी मन राजमहल में पहुँचे के लगल। गोटेक छोटे कुना गांव रहे, हुआ गोटेक छोड़ा खेती करत रहे और अपन माए बाप के पोसत रहे। उके जब ई बात मालूम चललक उ अपन आबा हर के कहलक मोय भी जाए के ई इंटरव्यू देबो। उकर आबा हर कहलक दिख ले, मोके नहीं लगा थे हुआ कुछ होए पारी। तो उ छोड़ा कहलक एक बेर कोशिश तो करन। तो उकर घर वाला मन राजी हुई गए। तो उ अगला दिन रेडी रहे इंटरव्यू देवे जाए के लगिन। लेकिन सवाल ई रहे कि उकर ठेन इंटरव्यू देवे जाए के लगिन पिंधे के लगिन कपड़ा नहीं रहे। उ छोड़ा अपन आबा हर के कहलक कि कुछ पैसा है होले दे, मैं ढंग के कपड़ा लेबो, नहीं तो राजा पासे कैसे जाबो, मोके अच्छा नहीं लगी। घर में भी ज़्यादा पैसा नहीं रहे। जैसे तैसन कर के उधार धार कर के गोटेक अच्छा से जैकेट बनवालक। पुरना पैंट रहे, फटल शर्ट रहे, उकर ऊपरे अच्छा से जैकेट डाललक और इंटरव्यू देवे के लगिन राजा के राजमहल निकल पड़लक। उ डहार में जाते जाते सोचत रहे कि राजा मोके का सवाल करी, मुझे का जवाब देबो, उ देखी वाले मोके पसंद करी कि नहीं। उ अपन माइंड में का जा सोचते जात रहे। जैसे रउरे इंटरव्यू देवे के जाल होले माइंड में का जा चलात रहेल, डार टाइप कर लगात रहेल, ओहे लेखे उके भी ओसनेहे लगात रहे। जहाँ राजमहल रहे वहाँ पहुँच जाए रहे। राजमहल के बाउंड्री दिसात रहे। ओहे खान रास्ता में गोटेक भिखारी दिसलक। उ रास्ता के साइड में बैठ रहे। ठंडा दिन रहे, भिखारी ठंडा में कांपात रहे और उ भिखारी ई छोड़ा के कहलक बेटा तोय मोर मदद कर, मोके बहुत ठंडा लागत है, मोके कोनो ढापाए के लगिन दे। ई छोड़ा के पासे कोनो नहीं रहे, इकर ठिन पैसा भी नहीं रहे, काटी कुन रासान रहे। इके लागलक खाए पिए से तो इकर काम नहीं चली, इके तो ढापाए के लगिन लुगा ही चाहिए। ई छोड़ा अपन ठिन देखलक अच्छा सा जैकेट जो कि बहुत मेहनत से इकर ठिन पहुँच रहे, उधारी के पैसा से के बनवाए रहे, जैसे तैसे जोगाड़ कर के पींद पुंधा के आए रहे। चल इकर से इज्जत बच जई सोचत रहे। ई छोड़ा कर मान कहलक कि इके खुल के दी दोन। उ छोड़ा उ जोन जैकेट रहे उके उतराए उतरू के उ भिखारी के दी देलक। उकर पीछे चललक राजमहल बटे। राजा ठिन इंटरव्यू देवे लगे। राजमहल के गेट ठिन पहुँचलक। राजा के सैनिक मन उके रास्ता बतालाए। वेटिंग हॉल में काटिक रेस्ट करलक। उकर पछे इंटरव्यू के टाइम आ गेलक। बाल उल बनाए के रेडी होलक। ओहे पुराना कपड़ा के पींध रहे। मान ही मान में सोचत रहे कि पता नहीं एखन मोर का हुई, मोर उ जैकेट भी चल गेलक, सब कुछ खत्म होए वाला है, सब बिगड़ गेलक, लेकिन कोई बात नहीं। इतना दूर आ हो, आबा पूछी का कर के आले? होले काहेक तो पारबो, राजा साहब से मिल के आलो कही। राजा साहब के रूम में पहुंचलक, लेकिन वहाँ राजा नहीं रहे। काटिक देरी पछे राजा आलक और जैसन राजा आलक, इकर गोड़ के नीचे से जमीन खिसक गेलक। इके समझ में नहीं आलक ई का हुई गेलक। ई जो राजा रहे, ई ओहे भिखारी रहे, ओहे भिखारी जे काटिक देरी पाछे मिल रहे और इकार जौन अनमोल जैकेट रहे, उके ली जाए रहे। और ई छोड़ा उके देखलक और कुछ काहे के नहीं पारत रहे। ई छोड़ा उके बस इशारा में पूछलक, तो ओहे हिकिस जौन मिल रही? तो राजा कहलक, हाँ, मैं ओहे भिखारी हिको जेके तो काटिक देरी आगे मिल रहीस। राजा ओसन कहलक खाने इकर काटिक हिम्मत होलक। ई छोड़ा पूछलक, तो मोर से ऐसन का लागिन कर ले? ई कौन सा परीक्षा तो मोर से लेगा थीस? ई का तरीका ही के मोर ठिन गोटेक जैकेट रहे, उके ली गेले और एखान तोय ही हिया राजा बन के आए गेले, तोय ही राजा हिकिस। मोके कोनो समझ में नहीं आवत है, मैं का करबो? राजा कहलक, तोय परेशान ना हो। अगर मैं राजा बन के तोर सामने आतो और मैं जोन कहतो, तोय उके कर देते। तोय दुनिया के हर काम के कर देते, मोके इम्प्रेस करे के लगिन और हिया के राजा बने के लगिन। लेकिन मैं तोर सामने भिखारी बन के आलो और मैं तोर असली चरित्र, असली कैरेक्टर के जाने के पारलो कि तोय भीतरे से कैसे नहिस। सर्दी के मौसम ही के, मैं कापात रहा हुआ बैठ के। तोर पासे गोटे खाली जैकेट रहे। मोके नहीं लागेल कि तोर पासे और कपड़ा रही। बहुत मुश्किल से तो ई जैकेट के ऐन रहबे। राजा कहलक, सबसे पहले तो तोर ई जैकेट के लगाओ और तोय ई देश के अगला राजा ही किस। उ छोड़ा कहलक, तोय तो मोर से कुछ पूछले भी नहीं और कैसे मोके राजा अनाउंस कर दिले? तो राजा कहलक, मोके सब समझ में आ गेलक। जोन इंसान दिल से अच्छा रहेल, जोन इंसान बिना कोनो स्वार्थ के दूसरा के मदद करेल, रिटर्न में जेके कोनो नहीं चाहिए, ओहे इंसान सबसे अच्छा इंसान रहेल। ओहे लागिन मोके मोर ई राइज लागिन ऐसेन राजा के तलाश रहे जे सबसे पहले गोटेक अच्छा इंसान रहुक। ओहे लागिन मोए कोनो एज, कोनो ग्रुप, कोनो क्राइटेरिया नहीं लगाए रहो ई इंटरव्यू करे लागिन। छोटे कुन कहानी ही के बहुत बड़का बात सिखायल। जिंदगी में हमें चाहिला कि सब आदमी हमके प्यार करुक, सब हमके चाहुक, हमार बारे काफ़ी आदमी जानूक। लेकिन सबसे इम्पोर्टेंट चीज ही के कि का रौरे सबकार से प्यार करे के लगिन तैयार रहा? का रौरे सबके मदद करे के लगिन तैयार रहा? बहुत ही अच्छा मैसेज ई कहानी देवेला। जिंदगी में सबसे पहले बने का है तो अच्छा इंसान बना। और मैं आरजे सैनिक बस इतना कहबो, रौरे कुछ कर दिखावा ऐसन कि दुनिया करे चाहिए रौरे कर जैसन। और एक बात, रौरे अगर मोर ई चैनल के एखान तक सब्सक्राइब नहीं करी रहा होले, मोर ई चैनल के सब्सक्राइब करा, काले कि मैं ऐसन सादरी मोटिवेशन कहानी हर एक दिन के पाछे मोर ई चैनल में अपलोड करन।